संगवारी हो, देख सकत हो आकाश झूला, देख सकत हो यहाँ। संगवारी हो, यहाँ है फायर पॉन्ड, देख सकत हो आप मन। ब्लॉग बनात भाई। तो संगवारी हो, यहाँ मौत कुआं देख सकत हो आप मन। और आज के माहौल संगवारी हो जबरदस्त है। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है हमर यूट्यूब चैनल के सुभाष जी ब्लॉग। तो संगवारी हो, आज हम आप मन ला लेके आए हन कोरबा के संगवारी हो न्यूजीलैंड मेला में। और यहाँ संगवारी हो 1 मई से 15 जून तक चलही, 1.5 महीना तक। और ये भव्य रूप में चले संगवारी, चलत हे। आज संडे, भारी भीड़ हे, चला अपन वीडियो में बने रहा, अपन दिखात हन। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच चुके हन कोरबा के डिज्नीलैंड मनोरंजन मेला में। देख सकत हन आप मन, जबरदस्त बनाए हैं। और संगवारी हो, आज संडे, तो आज इतना भीड़ है, तो देख सकत हन यहाँ पार्किंग के लिए भी जगह नहीं पूरा, पूरा कार बाइक पूरा भरे, देख सकत हन। तो संगवारी हो, देख सकत हन यहाँ 10 रुपये टिकट है। तो चलो, सबसे पहले टिकट ले लेथन। देख सकत हन, टिकट ले चुके हैं हमन। अब चला अंदर चल। ताबड़तोड़ भीड़ है आज यहाँ के। संडे है तो आज खास भीड़ है, सब आत हे। चल अंदर चलथन हमन। देख सकत हा अपन, देख सकत हा आज के माहौल ला। संगवारी हो, ये तरफ देख सकत हा, ये आइसक्रीम दुकान है एती बर। यह सेल, ये तरफ लगे संगवारी हो सेल, घर संसार सेल। देख सकत हा आप मन, एक से एक आइटम संगवारी यहाँ आप मन सेल में ले सकत हा। पूरा प्लास्टिक के आइटम है अधिकांश ये तरफ, प्लास्टिक के संग संग कंक्रीटिंग के है। हाँ संगवारी, देख सकत हा हर एक माल यहाँ पे है। 100 रुपया में एक से एक टेडी बियर आप मन, एक से एक खिलौना पहा देख सकत हा आप मन। तो संगवारी हो, देख सकत हा आज के माहौल ला। ये तरफ देख सकत हा पूरा संगवारी हो, लेडीज के पूरा सामान है ये तरफ। यहाँ आप मन ला जूता चप्पल सब मिल जाही, एक से एक देख सकत हा आप मन। तो संगवारी हो, आगे लेके चलत हन आप मन। देख सकत हा, ये तरफ पूरा खिलौना है, एक से एक खिलौना पहा संगवारी हो, देख सकत हा आप मन। तो संगवारी हो, देख सकत हा, यहाँ अपन चावल से भी नाम लिखवा सकत हा। तो देख सकत हा, यहाँ से चावल नाम लिखवा सकत हा। देख सकत हा, इस तरह देख सकत हा, मात्र 100 रुपया में एक से एक बैग आप मन ला मिलही। संगवारी, ये तरफ है राजस्थानी स्पेशल होममेड अचार। देख सकत हा किस प्रकार से एक से एक अचार है यहाँ। कहाँ से है भाई आप मन? राजस्थान। तो कै प्रकार के अचार है यहाँ? ये करीब 20 प्रकार के अचार हैं। जैसे नाम बता दो। शानू। अचार कितने को नाम बता दीजिए, अचार कौन सा? कटहर है, मिर्ची का है, आम का है, मिक्स में है, जिमी कांदा है, आंवला मुरब्बा है और शहद में बना हुआ है, मीठे में। मतलब मीठा में भी बना है? मीठे में भी है। और इधर आए लहसुन का है, कटहर है, मिर्ची है, ये आम का है, ये मिक्स है। तो संगवारी हो, देख सकत हा, यहाँ आप मन ला हर प्रकार के अचार आप मन ला मिल सकही। देख सकत हा आप मन, जो भी अपन अचार आप मन लेना चाहत हो तो ले सकत हा यहाँ से। तो संगवारी हो, देख सकत हा, यहाँ पर मिक्स पान है, तो देख सकत हा अपन स्वाद के लिए ले सकत हा एला। खिलौना है यहाँ लइका मन के लिए, फैमिली के लिए संगवारी हो बेस्ट है। और ये लगभग 1.5 महीना चलही, 1 मई से 15 जून तक है ये ह। तो आप मन यहाँ के बिल्कुल एंजॉय कर सकत हा फैमिली के साथ। और संडे के माहौल आप मन देख सकत हा किस तरह से चला है। मात्र 250 रुपये जूता देख सकत हा। आगे चलत हन, फिर आप मन दिखात हन। ये तरफ संगवारी हो सलवार तो मात्र 250 वाला है, देख सकत हा। रिंग संगवारी हो 50 रुपये में छः रिंग, देख सकत हा आप मन। बचपन में संगवारी हो बहुत हमन खेले हन, देख सकत हा आप मन। 50 में छः रिंग मिला, देख सकत हा आप मन। संगवारी देख सकत यहाँ है 30 रुपये में कितना है? एक बाल 30 रुपये में का, देख सकत हा आप मन। लइका मन, लइका मन के मस्त झूला, कार वाला, कार में बैठ के देख सकत हो यहाँ वो तरफ बड़े झूला हे, तो आप मन ला बड़े झूला भी दिखाबो अभी। छह बाल मिलही संगवारी, जो भी अंक मिलही ओमा जोड़ के अगर आप मन जीतत हो तो ये तरह देख सकत हो, इनाम मिलही आप मन ला। संगवारी हो, ये तरफ के बंदूक वाला, देख सकत हो। चलो, घंटी मारो, कलाकार लोग चले, रेडी हो जाए। अरे ये लड़की, लड़की चलेगी आपकी। घंटी लगा, फाइनल घंटी। टिकट दो भाई साहब को, टिकट दो, फुर्ती फास्ट। संगवारी हो, बचपन में बहुत मारन हमन, देख सकत हो आप मन। कई दिनों से आपको खेल दिखाया। 20 रुपया में हर एक माल, देख सकत हो आप मन। तो यहाँ है पान, जो पान खाए के शौकीन देख सकत हो पान, एक से एक पान मिलही। भाई साहब को टिकट दो, टिकट दो, जल्दी दो। तो संगवारी हो, यहाँ मौत कुआं देख सकत हो आप मन। 2 से 3 मिनट में आने का कोशिश करें। मात्र 50 रुपए टिकट है, देखना चाहते हैं तो 2 से 3 मिनट में आ जाएं, खेल चालू हो रहा है। देख सकत हो। अउ आज के माहौल संगवारी हो जबरदस्त है। हाँ, चलो चालू करो, जाओ। हाँ, तो भाई, हाँ, ये घंटी लग चुका है भैया, चालू हो रहा है समय के साथ। लड़की जा चुकी है, लड़की जा चुकी है, खेल शुरू हो रहा है भैया। 2 मिनट में आइए, जल्दी आइए, आपका इंतजार है, 2 मिनट में आ जाए, खेल चालू हो रहा है। ये तरफ संगवारी हो, बच्चा मन के झूला है। देखो सब झूल झूल के निकलत। ये संगवारी हो, आकाश झूला, आज के माहौल ला। ताबड़तोड़ भी है। ये तरफ आप झूला है। अउ संगवारी हो, आकाश झूला के भीड़ ला देख सकत हो आप मन। लाइन लगाए हे सब। ये तरफ झूला आगे आप मन ला दिखात हव, बहुत सारा झूला है। ये तरफ बना संगवारी हो, गर्मा गर्म मंचूरियन, चाउमीन देख सकत हो आप मन। मंचूरियन चाउमीन के आप लोग खा सकत हो यहाँ। हमारे इस तरह बुढ़िया के बाल देख सकत हो आप मन। ये तरफ बनत हे अभी। कैसे बनथे तो आप मन ला दिखात हन, देख सकत हो आप मन। ड्रैगन झूला हो गया स्टार्ट, तो देखा ड्रैगन झूला आप मन दिखात हन। तो संगवारी हो, यहाँ है फायर पान, देख सकत हो आप मन। ब्लॉग बनात भाई, देख सकत हो फायर पान। तो संगवारी हो, देख सकत हो आकाश झूला, आप मन लेके चलत आकाश झूला आप मन दिखात हव। देख सकत हो आप मन, फुल माहौल है आज के। तो संगवारी हो, पूरा मेला आज घूम लेन। अब चलत हन बाहर, देख सकत आज के भीड़ ला। चला फिर बाहर। भीड़ बढ़त हे यहाँ के, देख सकत भीड़ ले यहाँ के, इस तरफ से इंटर होथे सब। डिज्नीलैंड मेला कोरबा के वीडियो संगवारी आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहा। संगवारी हो, वीडियो पसंद आए तो वीडियो लाइक कर दा, चैनल ला सब्सक्राइब कर दा। फिर मिलबो एक नया ब्लॉग नए वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।